ज्वजलपा, व नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिभी ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वः 243गु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1143 दँ अनं लागाः त्रयोदशी खः धाःसा थौंया ज्याझ्वःस झीसं तसकं हे हनेबहःम्ह पाहां भाजुलिसे नापलायेत्यनागु जुल। वय्कः जुयादी हनेबहःम्ह डाक्टर प्रदीप कृष्ण श्रेष्ठ जु। वय्कः मेडिसिटी हस्पिटलया इन्टरनल मेडिसिन डिपार्टमेन्टया हेड जुयादी धाःसा अथे वय्कः विज्ञता धइगु इन्टरनल मेडिसिन खः, अर्थात् वय्कः इन्टरनल मेडिसिनया विज्ञ जुयादी धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः वय्कलं यानावयाच्वनादीगु योगदान, लिसलिसें स्वास्थ्य ख्यःया छुं छुं वय्कःलिसे झीसं टिप्स नं कायेगु जुइ। थ्व ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेज पाखें थ्व इलय् लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा अथे जुम पाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं छुं नं न्ह्यसः दुसा लाइभ जुयाच्वंगु थासय् च्वयादीत इनाप यानाच्वना। नापं जुमय् स्वाना च्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्ह्वनादियाः छुं न्ह्यसः दुसा तयादीत नं इनाप याःगु जुइ। दकलय् न्हापां लाक हनेबहःम्ह पाहां भाजु डाक्टर प्रदीप कृष्ण श्रेष्ठ जुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। नमस्ते। आः जिं ला छिगु छुं छुं म्हसीका बिया, थ्व बाहेक नं छिं थःत परिचय बियादी मास्ति वःसा गुकथं तयादी? आः जि न्हापा सुरुंसें टिचिङ हस्पिटलय् ज्या यानाच्वनागु। टिचिङ जि असिस्टेन्ट लेक्चरर, न्हापा छु हाउस अफिसर अन हे यानागु का। इन्डियां एमबीबीएस याना वया दरभंगा मेडिकल कलेजं, अले अन वया हाउस अफिसर ज्या याना। अले अन वना एमडी हनं इन्डिया वना All India Institute of Internal Medicine याना। अले जि अन हे पुरा सुरुंसें अन हे टिल रिटायरमेन्ट। रिटायर जू अथे 3 वर्ष 3 महिना ति दर्जी। अन जि इन्टरनल मेडिसिन हे अन हेड अफ डिपार्टमेन्ट जुया तक च्वना। अले लिपा अन च्वनाबलय् चाहिँ जि यक्व हे अकाडेमिकली जि चाहिँ दु नि, थ्व ब्वंकीगुली इन्ट्रेस्ट दुगुलिं द एकदमै अन अध्ययन यायेगु, हुँ ला, थन रिसर्च यायेगु, अले हनं थन स्यू स्यनाबियु, अयागुली इन्ट्रेस्ट दुगुलिं द एकदम व बानी जुइन ला। व न्ह्याथाय् वंसां बिरामीत तक हे ब्वंकाबियु। व छगू जुल। हजुर। अच्छा, ठीक। उकथं नं चाहिँ सेवा यानाच्वनादिया। खालि उपचार जक मजुसे, उखेपति छुं छुं चाहिँ छिं ब्वंकाः नं वय्कःपिन्त चाहिँ थुइकाच्वनादिया अवस्था बिरामीतय्त। व नं, व छगू नं दु, अले यक्व हे झी सोशल वर्क धकाः समाजय् झी वना डायबिटिजया बारे एकदम चेतना हइबियु, जनचेतना धकाः मनूतय्त उकेया बारे यक्व थुइकाबियु, छु याःसा फाइदा, गय् यानाः मजुइकी, उके नं यक्व लगे जूगु दु। अले छगू निगू रिसर्च पेपर नं जिमिसं पब्लिस यानागु दु। अले व अलावा जिं अन हे टिचिङय् च्वनाबलय् जापानिज युनिभर्सिटिजत लिसे ग्यास्ट्रिकया बारे नं रिसर्च यानागु दु। अले छगू चाहिँ लिभर डिजिज धकाः झीगु नि, जन्डिस जुइगु डिजिज, व नेपाली एस्पेक्ट, व नं रिसर्च यानागु दु। हजुर, धाःसा छिं धयादीगु कथं थःम्हेस्यां रिसर्च यानादीगु गुलि नं खँ दु, छिं चाहिँ थ्व चाहिँ इम्पार्ट नं यानाच्वनादिया, अर्थात् मेपिन्त नं थुइकाच्वनादिया, जनचेतना नं ब्वलंकाच्वनादीगु दु। हजुर। आः थौंया ज्याझ्वःस झीसं नं आः जनचेतनामूलक ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल, मला सुरुवातय् खँ झीगु पति फुड ह्याबिट। आःयागु व न्हापायागु। न्हापायागु व आःयागु पति झीगु फुड ह्याबिट पानाः नं छुं छुं समस्या वयाच्वंगु खः स्वास्थ्य ख्यलय्? हजुर। थ्व झी आः हेल्थय् चाहिँ रिसर्च जुजुं जुजुं आः थुया वःगु चाहिँ छु धाःसा, छिं गयागु खाना नल, व खाना मुताबिक छि स्वस्थ जुइ ला कि छितः रोगत वइ। होला, छि स्वस्थ जुयाच्वने फइ ला कि रोगत वइ धयागु, व खाना लिसे एकदमै सम्बन्ध, एकदम खाना मिले मजुल कि हे थ्व ल्वय्त दक्व वइगु खनी धयागु नं सीदइगु ला। जुन ल्वय् धयाबलय् झीसं थौंकन्हय् यक्व चले जुयाच्वंगु ल्वय्त धायेबलय्, व किटाणु वइगु ल्वय् मखु कि, इन्फेक्सनं वइगु ल्वय् मखु कि, झीगु लाइफस्टाइलं वइगु, जीवनशैली या झीगु रहनसहन, झी दु नि, नयेगु, त्वनेगु, व्यायाम यायेगु, अयागु पाखें वइगु ल्वय् नं आः यक्व हे बढे जुयाच्वंगु दु। तर झीसं उकेत ट्रिट यायेत सिक्क ध्यबा खर्च वन। अले व हनं लाय्के मफइगु नं दु का गुगुं गुगुं ल्वय्। जस्तै झी टाइफोइड, टिभी, कलरा धइगु ला लाय्के फइगु ल्वय्त दु नि। छगू सीमित समय तक जक वासः नल, अले लाना वइ नि। तर थ्व लाइफस्टाइल डिजिज धइगु मलाइगु छकः जुल कि, अले उकेत एकदम थिकेक खर्च यानाच्वने माली उइत कन्ट्रोल यायेत। अय् इकें थ्व खानपानलिसे थयाः ल्वय् यक्व धइबलय् छगू चाहिँ ब्लड प्रेसरया ल्वय्, थ्व खानालिसे सम्बन्धित ब्लड प्रेसर मिले मजुल कि, प्रेसर बढे जु, जेनेटिक ला दये दु, मां बौपिं दु, परिवारय् प्रेसरया ल्वय् दुसा ला जुइगु चान्स जुल। तर मजुइक नं ज्यू का, तर खानपान मिले मजुल कि व जुया वइ का। झीत मां बौया पाखें वइगु ला दये दु, तर व माथि झीसं खानपान मिले मजुल, होला, झी नयेगु खानात मिले मजुल, झीसं थ्व एक्सरसाइज गा यायेगु त मिले मजुल कि नं, ल्वय् प्रेसरया वये फु, सुगरया वये फु, चिनिया ल्वय् व वये फु। अले ल्ह्वना चाहिँ मनूतय् ल्ह्वंगुया ल्वय् नं, ल्ह्वंकि नं यक्व क्वँय्‌या ल्वय् वइ, मुटुया ल्वय् वइ, ल्ह्वंकि यक्व हे मेगु ल्वय् नं वइगु दु। अय् व गुं गुं यक्व खानपान मिले मजुल कि क्यान्सर नं जुइ। इकें थौंकन्हय् ल्वय् यक्व थ्व खानालिसे यक्व हे सम्बन्धित जू। गु चाहिँ पहिला झीसं नयाच्वनागु खाना व आः नयाच्वनागुलिइ आकाश जमिन थें पाये धुंकल। होला, झीसं न्हापा नयेगु पुरा झी बुँइ ह्वइगु झी जाकि या जा या छ्व या अया वया सिधा भचा भचा सफा याना, अले सिधा झी भुतुलि वइ, भुतुलि वया दय्‌कि, अले झीसं उकेत नयेगु। अले जुया जुइबलय् उके फ्याक्ट्री मवन, अले फ्याक्ट्री वये खानात वना, अले व खानायात चाहिँ एकदम प्रोसेस का व मिसिन, केमिकल छु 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 तया लिकाइ, मखुला, माःगु चिज कम यानाबी, व माः मरु स्वाद त तइबी झीत, हला, या छुं केमिकल्स तइबी, अथे जुया नं यक्व ल्वय् बढे जुयाच्वंगु दु। व प्रोसेस फुड धइगुइत, मखुला, फ्याक्ट्री वना प्याक जुया वंगु खाना चाहिँ सकेसम्म उकेत झीसं फतलें फतले व उके झीसं मनःसा बेटर जुइ। हजुर, थ्व नं छं छि चाहिँ जनचेतनाया निंतिं चाहिँ यक्व चाहिँ धयाच्वनादीगु या फोकस त कनाच्वनादीगु खँ जुल। अथे चाहिँ मेगु चाहिँ छि चाहिँ आः थ्व डायबिटिज जुल, ग्यास्ट्रिक जुल, मला थिमिगु निंतिं चाहिँ आः यक्व खने दु नि ला, थ्व नेपाली समाजय् अझ नं धायेगु खःसा नेपालीतय् ल्वय् धाये धाये मला। आः थुकिया निंतिं चाहिँ छिं छु सजेसन बियादी थुकिया निंतिं? ग्यास्ट्रिक धकाः ला नेपालय् जिमित क्यं वइबलय् नि छु जुल धाःसा जितः ग्यास्ट्रिक जुल धाइ। बिरामीया ग्यास्ट्रिक जुल धाः, व छु धाः धकाः जि ग्यास्ट्रिकया स्पेलिङ तक न्यनेमाल फु, गबलें छु ले ग्यास्ट्रिक धाइ। नेपालय् हर झी यक्व हे मनूतय् ग्यास्ट्रिक धकाः नि, थुखे थ्यूसां ध्याउ जुइ, उखे थ्यूसां ध्याउ जुइ, प्वाः फुले जू थें जुइ धाइ, मखुला, नये मप्यान वं थें जुइ धाइ, प्वाः स्याः थें ह्यू थें, अयाउ धाइ नि। आः ग्यास्ट्रिक धकाः धाल कि चाहिँ गयाउ धाःसा थुके झीसं रिसर्च यानाबलय् ग्यास्ट्रिक धइगु चाहिँ प्वाः स्याः तर खानालिसे सम्बन्ध दयेमाः का उके। नल कि या मनल कि प्वाः स्यात कि व ग्यास्ट्रिक का। व ग्यास्ट्रिक धइगु खास व हे जुल का। आः टेन्सनं नं प्वाः स्याना वये यः नि, छि धपेतिं नं, खला। हार्ट अट्याकं नं प्वाः स्याये यः। आः व ला ग्यास्ट्रिक धकाः च्वनाच्वने मज्यू, गुलि चाहिँ रङ डायग्नोसिस। इकिं खानालिसे, खाना नल या खाना नयेगु लिबात या खाना गडबड जुल, यक्व पाउँ पालु अयाउ दु नि, मसलात यक्व जुया, व जुइगु चाहिँ ग्यास्ट्रिक का। तर छुं हे अयाउ खानालिसे सम्बन्ध मरु, अय्सां प्वाः स्याना वल कि उकेत चाहिँ झीसं मेगु किसिमं सोचे यायेमाः। अले ग्यास्ट्रिक धकाः इकिं खानालिसे सम्बन्ध दयेमाल। थौंकन्हय् चाहिँ छु धकाः धाःसा खाना चाहिँ झीसं मसला यक्व तयाः प्वाः स्याइ अयाउ सियां ग्यास्ट्रिक धकाः चाहिँ मोर अछि छौ की एच पाइलोरी धइगु की नं चाहिँ झीत संक्रमण, झीत उकिं इन्फेक्सन यात कि चाहिँ ग्यास्ट्रिक जुइगु चान्स यक्व दु, एच पाइलोरी धकाः। इके व पत्ता लगे जू चाहिँ भचा यक्व ला मदुनि, तर 10-15 वर्ष निं दयेधुंकल का, थ्व एच पाइलोरी। अले उकियात झीसं नोबेल प्राइज नं पाः वये जू दु का, व पत्ता लगे याःपिन्सं। इके ग्यास्ट्रिक धकाः चाहिँ प्वाः स्याइबलय् यङपिनि प्वाः स्याइ व एज वने धुंकाः 40-50 वर्ष नाघे धुंकाः प्वाः स्याइबलय् भचा फरक किसिमं स्वयेमाः। ग्यास्ट्रिक धकाः चाहिँ झी प्वाः खानालिसे यक्व सम्बन्ध दत कि उकियात ग्यास्ट्रिक धकाः जुइमाः। व ग्यास्ट्रिक चाहिँ कारण चाहिँ थ्व एच पाइलोरी धयागु कीनं याःगु दु मरु पत्ता लगे यायेमाः। दुसा व कीत स्याना या एन्टिबायोटिक नया उकियात निर्मूल याये फुसा व प्वाः स्याइबलय् तनावनी। तर 50 वर्ष अथे नाघे जुइ धुंकाः प्वाः स्यात कि चाहिँ थ्व ग्यास्ट्रिक धकाः जक च्वनाच्वने मज्यू, गबलें गबलें क्यान्सर नं जुयाच्वनी यः का। व नं एकदम केयरफुल जुइमाः हला। तर उइस्यां न्ह्यः जूपिनि चान्स कम जूसां व केयर यायेमाः। आः थ्व एच पाइलोरी धयागु किटाणु चाहिँ गय् यानाः सरे जुइ धाःसा मचाबलय् वइगु का। थ्व की झी मचाबलय्, मखु ला, झी यङ एजय् 8, 9, 10 वर्षया व टाइमय् झी हाइजिनिक किसिमं च्वनीगु मच्वंपिन्त उप्वः थ्व एच पाइलोरी इन्फेक्सन जुइ का, संक्रमण जुइ। उकिं यानाः लिपा वयाः चाहिँ अल्सर जुइ या क्यान्सर जुइ, थ्व एच पाइलोरी। व छगू ला दये दु। मेगु आः क्यान्सर, प्वाःया क्यान्सर जुइगु कारण ला मेगु मेगु नं कारणत दु। मखु ला, झीसं चुरोस त्वनीपिनि प्वाःया क्यान्सर जुइ, फक्सुया जक नं मखु। मखु ला। अया अले स्मोक्ड फुड धकाः झी बार्बिक्यू नै नि, स्मोक याइ न्हापा ला, झी ला अया बचय् यायेत एकदम कुइँ व तयाः स्मोक यानाः अयागु चिज नल कि नं स्मोक्ड फुडं नं गबलें गबलें क्यान्सर जुइ, प्वाःया क्यान्सर। व स्मोकिङ, अले लट अफ अल्कोहल जुल, मखु ला, त्वनीपिनि नं क्यान्सर जुइ। इकिं झीसं चाहिँ अले थ्व एच पाइलोरी कीनं नं क्यान्सर याये या अल्सर याये, ग्यास्ट्रिक धकाः। इकिं थुकी। छिं धयादीगु कथं थन चाहिँ नेपालय् चाहिँ न्ह्याम्हेस्यां नं प्वाः स्यात धाःसा चाहिँ ग्यास्ट्रिक धकाः हे क्यं वइपिं यक्व दु। यक्व दु। तर मेन जिमित क्यं वइगुलिं चाहिँ मेन प्वाः स्याइगु कारण चाहिँ, छगू झी 100 जना दः प्वाः स्यात धकाः क्यं वःसा मोर देन 50% ला थ्व ग्यास्ट्रिक मखु, इरिटेबल बाउल सिन्ड्रोम धयागु दु का, आइबिएस धकाः। थ्व चाहिँ गय् धाःसा स्ट्रेस लिसे सम्बन्ध दु वय्‌का। खास जाँचय् याःसा दक्व नर्मल, छुं हे दइ मखु, अल्सर नं दइ मखु, छुं नं दइ मखु होला, क्यान्सर नं मरु, अल्सर नं मरु, छुं हे मरु, तर उइत धपेति जुल कि जुइगु। टेन्सन, मेन्टल जुइमा, फिजिकल टेन्सन जुल कि प्वाः भचा मछिना वइगु। उकिं चाहिँ झी दिमागय् सुनां किचकिच किचकिच यात कि झी दिमागय् कि तं वइ, मखु ला, कि झीत नुगः मछिनी, मखु ला, कि झी हाला ल्वाइ, कि शान्त जुइ, कि ख्वइ, अथे जुइ नि दिमागं रियाक्सन टु स्ट्रेस। अथे प्वालं नं रियाक्सन याये यः का स्ट्रेस लिसे। छु धकाः धाःसा कि झार जुया, कि कब्जियत जुया, कि धुस्स जुया। व स्वतां अज्याःगु नं रिलेसन दु। इके 50% स्यां अप्वः झी क्लिनिकय् क्यं वइपिनि ग्यास्ट्रिक धकाः वइपिनि चाहिँ थ्व जुयाच्वनीगु का, इरिटेबल बाउल सिन्ड्रोम धकाः। व प्वाः चाहिँ सेन्सिटिभ प्वाः नि, एकदम छुं छगू स्ट्रेस जुल कि व प्वाः धुस्स मिनी या वं डायरिया याइ या कन्स्टिपेसन याइ। व नं दु का। अगेन, थ्व छुटे यायेमाः, ग्यास्ट्रिक धकाः छगू हे चिज मखु, प्वाः स्याइ छगू हे मखु। तर मोस्ट इम्पोर्टेन्ट ला क्यान्सर खः मखु व छुटे याना कायेमाः। मखु ला, अप्वः छुटे जुइगु चाहिँ गय् धाःसा प्वाः स्यात नये मास्ति मवल, गंसि जुयावन। अले गबलें गबलें दिसा, हाकु दिसा नं जुइ या दिसा हि खनेदत, व धाल कि चाहिँ व प्वाः स्यात नये मास्ति मवल, गंसि जुल कि चाहिँ उकेत सिरियसली क्यान्सर मखु धकाः यायेमाः। प्वाः स्यानाच्वंगु दु, नयाच्वंगु दु, वेट लस मजू, गंसि नं मजू, व जुल कि चाहिँ अले मोस्ट प्रोबब्ली एच पाइलोरी धकाः दिसा जाँच नं याये ज्यू थपिं ला। दिसा हि वनाच्वंगु दु, मरु नं स्वये ज्यू, व क्यान्सर या एच पाइलोरी धइगु कि, या एन्डोस्कोपी यानाः नं स्वये ज्यू। मखु ला, तर ग्यास्ट्रिक धकाः सुंक च्वनाच्वने मज्यू, ग्यास्ट्रिकयात ठीक नं याये ज्यू, धइ व की नं यानाच्वंगु जूसा कीत एन्टिबायोटिक 14 न्हु नयाः ठीक याना छ्वल कि जिन्दगीभर ग्यास्ट्रिक ठीक जुइ। हजुर। धात्थें छिं धयादीगु कथं थुकथं चाहिँ ट्रिटमेन्ट यायेमाःगु जुल, तर यक्व यानाः चाहिँ नेपालीत धायेसा कि छिं चाहिँ ग्यास्ट्रिक धकाः हे धयाः चाहिँ क्यंगु जुल मला। अथे चाहिँ आः दाइ, छिकपिनिगु अनुभवं चाहिँ आःतक चाहिँ पेसेन्टतय्सं चाहिँ गुकथं डिल यानाच्वंगु दु थःपिनिगु हेल्थयात? उकिं थन आः ग्यास्ट्रिकया धकाः धाःसां थः नं हे वासः पसलय् वन। अले वासः पसलय् कि वासः काल, व ग्यास्ट्रिकया वासः नि खालि प्वाथय् नयेगु या तुयु झोल, एन्टासिड, अथे यानाः च्वनाच्वने मज्यू का नि। थ्व मखु नये प्वाः स्यानाच्वन जूसा द ठीक जुइत छु यायेमाल धकाः व बांलाक हे जाँचय् यायेगु बेटर। ग्यास्ट्रिक धकाः ग्यास्ट्रिकया वासः लम्बे तान नये मज्यू। व यक्व हे जिमिसं खनागु चाहिँ व ग्यास्ट्रिकया वासः खालि प्वाथय् नयेगु, छचाः नयेगु, व लम्बे तान नयाब्यू। अले व उकिं चाहिँ तेजाब प्वाथय् चाहिँ पचय् यायेत एसिड माः का, तेजाब माः का नि। व एसिडयात तंका ब्यू, व बन्द यानाब्यू का। तंका ब्यूसां व वासलं चाहिँ एसिडयात बन्द यानाबी, झीत माःगु चिज। अले मेगु मेगु ल्वय्त वये यः। उकिं लम्बे तान दुने छुं जाँच मयासें झीथाय् उप्वःया अर्थे छु जुयाच्वन धाःसा डाक्टरयाथाय् वनीगु सट्टा व वासः पसलय्‌थाय् वनाः अले वासः पसलय् ट्रिटमेन्ट याइ, अले घारघुर जुइ, अले डाक्टरयाथाय् थ्यनीबलय् भचा लिपा लाइ, मखु ला, अले एकदम गडबडय् जुया वनी। व जक मखु, ग्यास्ट्रिकया जक मखु, आः जस्तै झीथाय् जन्डिस जुल धाःसा, जन्डिस धइ मिखा म्हासुइ ल्वय् दु नि, जन्डिस। हजुर। ला म्हासुइ ल्वय् धइ नि। व जन्डिस जुल कि नं थन उप्वःया झी वैद्य वासलय् वनाच्वनी। ला, वैद्यतय्‌थाय् वनी उप्वः। ला, जन्डिस जुल कि नं। अथे अथे जुयाच्वन कि आः जिमिसं अवेरनेस ला हयेत स्वया, जन्डिस क्यान्सर नं जुइ यः। ला, अले जन्डिस हानं भाइरसं नं जुइ यः, गुगुं किटाणु धकाः झी दु नि, भाइरस धकाः, कोरोना नं भाइरसया उखुन्हु जू, कोभिड नं भाइरस खः नि, अथे जन्डिस नं भाइरसं नं या, क्यान्सरं या, पत्थरं या, या मेव मेव हि चाहिँ फुटे जुयाः नं जन्डिस जूपिं नं दु, हिमोलाइटिक एनिमिया धकाः जन्डिस जूपिं दु, अले हानं वंशानुगत जन्डिस जूपिं नं दु का। धपेति जुल कि मिखा म्हासुया वइ। गिलबर्ट सिन्ड्रोम अया वइ। इकिं जन्डिस छु कारणं जू? थुकियात वैद्य वासः जकं दक्व जन्डिस ठीक याइगु मखु। भगवानं हे जन्डिस धइगु भाइरसं लाइक हेपाटाइटिस ए, ई धइगु फोहोर पानी वइगु जन्डिस। व जन्डिस चाहिँ थः हे ठीक जुयावनी। थः हे, नि, थुलि दिन लिपा जन्डिस कम जुजुं वनी। आ, पत्थरं जुल कि स्याना वइ, व ला पत्थर लिकाबी। अब हेपाटाइटिस बी व सी जुल कि चाहिँ जन्डिस ठीक नं मजुइ फु। यङ एजय् ला ठीक हे मजुइ फु। व लामो लिपा तक तःधि जुइ धुंकाः तक नं दइच्वनी। इकिं व जन्डिसया कारण नं सिरियस। झीथाय् चाहिँ व हे थुखे न्यनी, उखे न्यनी, जिं यक्व खँ चाहिँ व नं दाइ, व नं दाइ, दक्वस्यां दक्व हे स्यू थें खँ जुयाच्वनी, तर व मनूयात एडभाइस याये न्ह्यः, ए, उया जिन्दगी खः नि। जिं धयाच्वंगु चिज गलत जूसा वइत छुं न छुं दुःख जुइ फु नि धइगु व चेतना हयेमाः थें च्वं का जिं स्वये। हजुर। ज्याझ्वः नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह डाक्टर प्रदीप श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। सुनानं वय्कःलिसे न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। सुनानं वय्कःलिसे न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। नाप आः थ्व छिं न्हाचः धयादी कथं यक्व यानाः चाहिँ जनचेतना हयेमाःगु चाहिँ यक्वस्यां चाहिँ सजेसन ब्यू, थे, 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 जितः ला थे जुयाः ल्वन, अथे जुइ धकाः सजेसन, थ्व छगू नं चाहिँ रङ प्र्याक्टिस जुयाच्वंगु दु झीत थुइ। अथे मेगु चाहिँ अवेरनेस हयेमाःगु थाय् गन थाय् दु? एकदम, आः जि सनाच्वनागु चाहिँ थ्व ग्यास्ट्रिकय् छगू जिं धया, जन्डिसय् नं दु नि, झी बांलाक इन्भेस्टिगेट व वैद्य वासः नयाः लाइव चिजय्त दु नि, वं लाय्कल मखु कि खास झी ग्यायेमाः छुं अयाः जुल कि थ्व म्वाःमरु ल्वय् नं क्यान्सरं जुयाच्वंगु जन्डिस ला मखु ला। सुरुं पतलय् जुल कि उकियात झीसं टाइमय् उकिया झीसं वासः याये फत कि ला, लाय्के नं फइ ला धयागु ला लेट जुल कि मफइ। अले छगू चाहिँ मेनली जनचेतना हयेमाःगु खँ चाहिँ जि थुके यक्व हे क्याम्प याना सन्दुन 500-600 क्याम्प याये नेपालभरि इलामंलिसें नेपालगञ्ज तक हे बिचय् दक्व हे। व धयागु सुगरया चिनिया ल्वय्। चिनिया ल्वय्‌लय् चाहिँ जनचेतना चाहिँ यक्व हे मगाः ला छु, व उइ जुनि, वं उइत न्यनी, वं छु नयेमाः, छु यायेमाः धयागु हे थन कन्फ्युजन तिनि। अझ काउन्ट थन डक्टर्सतय् अझ भचा कन्फ्युज। जि टिचिङ हस्पिटलय् च्वनाबलय् अन झीसं चाहिँ यक्व हे नेपलिज डायबिटिज, नेपालीतय् डायबिटिज व कुइरेतय् डायबिटिजय् छु फरक धकाः रिसर्च यानाः जिमिसं पब्लिस याये यानागु दु का पेपरय् ला। झी नेपालीतय् डायबिटिज चाहिँ झी उप्वः चाहिँ डायबिटिज का चिनिया ल्वय्‌लय् थ्व इन्सुलिन लिसे सम्बन्ध दु का थ्व नि। इन्सुलिन धयागु छगू हर्मोन, जस्तै थाइरोइड हर्मोन धइ, मखु ला। झी हर्मोन धकाः धायेबलय् थःनं थःया शरीरय् बने जुइगु छगू केमिकल का व। व हर्मोन इन्सुलिन धकाः, प्यानक्रियास धकाः, झी भुडुया ल्यूने प्यानक्रियास धयागु अंग दु का। जस्तै मुटु दु, फोक्सो दु, किडनी दु, मिखा दु, न्हाय्पं दु धाःसां प्यानक्रियास धयागु अंग झीगु भुडुइ नं खाना नल कि झीगु क्वहां वनाः भुडुइ थाः नि, उइ ठीक ल्यूने प्यानक्रियास धयागु अंग दु। उकें दय्केगु हर्मोन का इन्सुलिन धयागु। उकें छु याइ धाःसा सुगर नःगु चिजयात पचय् जुइ धुंकाः चिनी पिहां वइ, व हि वनी। झीसं नयागु दक्व चिज ला प्वाथय् पचय् जुल कि हि वनी नि व। हि सरे जुइ। अले व हि धयागु हाइवे का व, झी मोटर वनीगु लँ थें। व हि वन कि अले अंग अंगय् व हि वंगु चिज, लाइक चिनी वंसा अंग अंगय् चाहिँ झी व चिनी दुहां वनी का। दुहां वनाः व अंगं चाहिँ व चिनी शक्ति कयाः थःगु ज्या याइ का। मुटुं थःगु ज्या याइ, मिखां थःगु ज्या याइ, ब्रेनं थःगु ज्या याइ, किडनी थःगु, फोक्सो, थ्व अथे जुइगु चिज थ्व, मखु ला। आः झी, तर झीथाय् गय् जुयाः डायबिटिज जुइ धाःसा थथे नला नल, प्वाथय् पचय् जुल, चिनी व खाना पिहां वः, हि सरे जुल, हिं चाहिँ अंगय् वने मफइगु का। झीथाय् मेनली हि चिनी वल, गनं वल, खाना नःगु पचय् जुयाः प्वाथं आन्द्रां चाहिँ हि वन, हिं चाहिँ अंगय् दुहां वनेमाःगु, अले व अंगं ज्या यायेत माःगु व तत्त्व चाहिँ अंगय् दुने दुहां वने मफु का। अले चिनी दक्व गन थुप्रे जुइ जुल ला, हि हे थुप्रे जुइ जुल, हिं पिहां वनाः अंगय् वनेमाःगु, पिहां वन, अंगय् वने मफत कि, अले हि हे व च्वन, दक्व हि हे मुंकिला, हि जाँच यायेबलय् चिनी हाइ जुइ। आः थ्व हि वये धुंकूगु अंगय् छाय् दुहां वने मफइगु धाःसा नेपाली डायबिटिज धइगु थुपति लात का। झीसं इन्सुलिन ला दय्काच्वंगु दु, मखु ला, तर व इन्सुलिनं चाहिँ ज्या बांलाक याये मफुत का। व ज्या रोके याइगु चिज छु धाःसा झीथाय् यक्व जाजि नइपिनि भ्वरि तग्वइ वइ नि। ला, यक्व हजुर। झी यक्व हे सियाः भ्वरि तग्वइ नि। खाना ल्ह्वन धाल कि झी भ्वरि तग्वइ का। विदेशीतय् ल्ह्वन धाल कि ल्हाः तुति ततःपु जुइ, हि फ्याप तःधं जुइ, भ्वरि चाहिँ झी नेपालीतय् थें ल्हाः तुति चिपु भ्वरि जक तग्वः। झी उप्वः अथे नि। म्हय् थ्याक्क स्वयेबलय्, भ्वरि च्वनीगु, भ्वरि तग्वःगु छुकिं लः वयाः ला मखु, हावा वयाः मखु, व ला झी बोसो हे वयाः खः नि, चिल्लो वयाः हे खः नि, मखु ला, दाः वयाः खः नि, दाः। भ्वरि दाः खात कि, भ्वरि दुने दाः खात कि, व दाःनं चाहिँ झीत नये धुंकूगु खाना हि वये धुंकाः हिं चाहिँ अंगय् दुछ्वयेगु चाहिँ रोके याइगु थ्व हे दाःनं का, भ्वरि खाइगु दाःनं, भ्वरि उकियात तुयु दाः धाइ का, व्हाइट फ्याट। झी थ्व ल्हाःयु थ्व थन थन बोसो दु नि, झी दाः दु नि, थुकियात ब्राउन दाः धाइ का। उकिं चाहिँ झीत चिकुइत, चिकुबलय् थुकिं न्यान झीत लुमुका तयु, अथे याना तयु होला। तर भ्वरि च्वंगु दाः चाहिँ व्हाइट फ्याट धकाः उकिं चाहिँ अंगइत दुछ्वये, चिनी चाहिँ अंगइ दुने दुछ्वये मफइ। उकिं झीयु चाहिँ चिनियु ल्वय् व कुइरेतय्‌या झी ककेसियन धकाः अमेरिकन, युरोपियनतय्, व्हाइट्सतय् चाहिँ भतिचा फरक का। झी चाहिँ उप्वः चिनी हि वने धुंकल, व हि वनाः अंगय् दुछ्वयेगु, इन्सुलिन धाःगु अंगय् दुछ्वयेगु नं गाक्क हे दु शरीरय्, तर व इन्सुलिनयात ज्या मयाके बीगु भ्वरी च्वंगु दाः नं रोके यानातयेगु यक्व अथे खनेदइ च्वंगु। इकिं थ्व भ्वरी दाः खात कि, थ्व दाः खाःगु ला छुकिं याना धाःसा झीसं व खानां हे दाः खाःगु खः। गु खानां ले धकाः धाःसा व दाः वःगु यक्वस्यां छु धाइ धाःसा थ्व भ्वरी खाइगु धइगु यक्व ला नल कि जुइ, चिकं यक्व त्वन दय्कल कि, घ्यः नल कि धाइ नि, खेँयु म्हासु नल कि भ्वरी धाइ, व मखु। न्हापा झीगु जीवनशैली गय् याःगु धाःसा झी खाना नल, खानां शक्ति काल, तर व खानायु चाहिँ शक्ति खर्च याइ, छु याना झी बुपाला, मखु ला, खेती याइ, या न्ह्यागुसां न्ह्याथाय् नं न्यासि वनी, या भारी बोके याना वनी झी, मखु ला। अथे याना झी न्ह्यागु नं फिजिकल या शारीरिक व्यायाम या कसरत दु नि। इकिं नःगु चिजयु शक्ति खर्च जुल न्हापा खः। आः चाहिँ नइच्वंगु अथे दु, जितः ला जा मनय्क न्ह्यः मवः धइपिं यक्व हे दु। हला, तर जा अथे नइच्वन, तर खर्च जुयाच्वंगु दु ला, न्हापा थें बुँ पालाच्वंपिं ला कम जुइ धुंकल, न्यासि वनीगु हे कम जुइ धुंकल, भारी बोके याइगु कम जुल, इकिं नःगु दक्व खर्च मजुल, अले प्वाथय् वनाः व दाः खात, तुयु दाः। अथे तुयु दाः खाल कि अले सुगर चाहिँ अंगय् दुने दुहां वने फइ मखु, अंगय् दुने दुहां मवन कि अले सुगर, चिनी चाहिँ हिया थानाच्वनी, अले हि यक्व चिनी खनेदत कि अले सुगर जुइ, सुगर जुल कि चिनी यक्व जुल कि अले उकेयु मिखाइत स्यंका बियु, किडनीत स्यंका बियु, मुटुइ हार्ट अट्याक हयु, अले दिमागय् नं प्यारालाइसिस हइबियु या तुति घाः अयाव लासा ठीक मजुयु। घाः ठीक जुइत टाइम लगे जुइ। अले अब घाः पाके जुल कि, व पाके जुल ला की हे की दु, व की शरीरभरि, शरीरय् दक्व दुहां वना बी धकाः अले तुतिया चाये माल च्वनी। हला? अया झीथाय् इकिं थ्व दक्व छाय् जुयाच्वंगु धाःसा, झीगु खानपान हे मिले मजू, नःगु मिले मजुया भ्वरी खाना। आः विदेशी झी व्हाइट्सतय् गय् जुल धाःसा इन्सुलिन हे मगायु अमि। उप्वः इन्सुलिन हे मगाः, अमि उत्पादन हे कम, जबकि झी उत्पादन यक्व, तर ज्या याके मबिया। अमि उत्पादन हे कम, अले अमि सुगर ला झन अंगय् दुहां हे मवनी जुल। अंगय् दुछ्वइम्ह इन्सुलिन, इन्सुलिन हे कम जुल कि दुहां मवन। अमियु चाहिँ इन्सुलिन मगाःगु ल्वय् जुल। झी इन्सुलिन पर्याप्त गाः, तर ज्या याये मफु, इन्सुलिन रेजिस्टेन्ट। इकिं थुकियात ट्रिटमेन्ट हे फरक। इकिं जिं थ्व यक्व हे थासय् नवाये धुन। थनयापिं झी नेपाली डाक्टरतय्त नं यक्व थुइके धुन। अझै बांलाक मथूनि थें च्वं। जिमि रिसर्चं थ्व खलं, झी चाहिँ इन्सुलिन यक्व दु, तर वं प्रभावकारी ढंगं ज्या याये मफु, वं बांलाक ज्या याये मफु, छाय् बाधक दु भ्वरीयु दाः। मेथाय् चाहिँ इन्सुलिन हे बांलाक बने मजू। अमित चाहिँ व खानपानयु खँ यक्व ल्हानाच्वने मज्यू। थुके खानपानयु खँ ल्हानाः भ्वरी घटे याके माल। व किसिमं वनेमाःगु का थ्व इन्सुलिन डायबिटिज, 2 नम्बरयु डायबिटिजयु। छितः थन न्ह्यसः न्यनादीगु निंतिं लोचन मानन्धर ततां ल्हाः ल्ह्वनादीगु दु। लोचन ततायात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। सुभाय् सिल्भियाजी, ज्वजलपा, प्रदीप कृष्णजी, I think probably you're professor, doctor. यक्व यक्व न्ह्यइपुसे नं खँ न्यना, छिगुपाखें चाहिँ थ्व नेपालय्, I mean, change, medicine, medical field य् चाहिँ change वःगु खनाः गजबय्, and it's very nice. छखें ला बांलाक वनाच्वंगु दु, मेखतं स्वःसा चाहिँ भतिचा there is a room for improvement धाःथें दु। अले छिगु चाहिँ थ्व इन्टरनल मेडिसिनय् चाहिँ छिगु, गु जनरल मेडिसिनय् चाहिँ, I mean, you are specializing specifically in the gastric problem नि। जिं छगू चाहिँ भतिचा एनेक्डोट थें धाये थ्व, I think छिं चाहिँ जितः अथे याये मते खला। Don't try to laugh at me. No, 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 no. जिं मस्यू, जि चाहिँ पिने, but medical field य् खः, but I'm not in the medicine. जि नेपालय् वयेबलय् चाहिँ नि, I mean, जि मेडिकल स्कुलय् मदुनिबलय् नेपालं पिहां वइगु ला। सो मेडिकल अन वयेबलय् चाहिँ नि मनूतय्सं निम्ह स्वम्हस्यां चाहिँ नि जि डाक्टर ब्वनाच्वनागु थें धायेबलय्, people come and ask me, जितः ग्यास्ट्रिक जुल धकाः धाः वइ। That is exactly the word that I said, gastric जुल। ग्यास्ट्रिक धइगु ला दया दइ मनूतय्के gastric. I mean, I know it's a stomach, but how can you say that you get gastric? That's good, I said. मखु ला। तर things have changed. मखु ला, झी चाहिँ गनं चाहिँ गनं वये धुंकल। Now I'm learning. झीथाय् नेपालय् चाहिँ ग्यास्ट्रिक जुल धायेगु चाहिँ it is a now culture thing happening. फुक्कस्यां धाइ ग्यास्ट्रिक जुल, ग्यास्ट्रिक जुल ला। जिं न्ह्याबलें धाये ग्यास्ट्रिक दया दइ नि फुक्कस्यां, नो प्रब्लम धाल। तर I didn't go into the detail, what do they mean by that gastric, मखु ला। अले लिपा ग्रेजुअली चाहिँ नि मनूतय्सं नेवाः भाषां धाःलिसे, इङ्ग्लिसं धाःलिसे, then I came to understand that there is a problem with the gastritis. मखु ला, whether it is a gastritis, whether it is a IBM, whether it is a, you know, there are so many things. अले सिम्पटम्स चाहिँ नि बांलाक मनूतय्सं न्यन धाः, then I came to realize what do they mean by gastric. थ्व हे खँय् चाहिँ नि, I have got an experience in a sense. One lady who was that happened to be in Nepal, वं चाहिँ नि न्ह्याबलें जितः ग्यास्ट्रिक जुल धाइ, ए, छु जुल ग्यास्ट्रिक चाहिँ नि, I am not qualified to treat you, so you better go and see the doctor. अले झीथाय् आः दुने डाक्टर सः वनी, मखु ला, they don't know who is the doctor, I know nobody. अले थथे धाल, अथे धाल, वं धाल, वं सः वनी, अले इन्टरनल मेडिसिनय् आः थौंकन्हय् ला एकदम स्पेसलाइज जुइ धुंकल, that's good. अले वनाः सः वनीबलय् चाहिँ नि वइत छु याइ धाःसा, this is the scenario I'm just telling you, is that's how it is. अले व वनाः स्वःबलय् चाहिँ नि अले क्वेसन न्यन, न्यंबलय् चाहिँ थथे अथे धाल, जितः चाहिँ थथे जुइ, अथे जुइ धाल। अले का, ए, थ्व वासः न धकाः वासः बियाहइ। And then the वासः comes about two or three items or four items, maximum four items, मखु ला। अले जिं थय्क स्वयेबलय्, not knowing too much, I'm not knowledgeable about that, but I just go on to look at the books and things. थ्व मेडिसिन छाय् माःगु ल्या धकाः मतिइ वइ नि। They include the antibiotic, they include the PPI, they include all this. अले छु जुल धाःसा, अले छु धाल ले धकाः धाःसा, वासः न धाल, अले छु ले, गुबलय् स्वये वने सा हानं? Is there a follow up? मखु ला, फलो अप? नथिङ। छं मन्यन ला? नो। डाक्टरं छुं नं मधाल ला? No. And that amazed me to some extent. I'm not saying that that is a trend now, but it has been like that. अले थ्व चाहिँ नि बरोबर चाहिँ नि, I mean, same lady going into the doctor, that probably now few years. अले जिं, I mean, I came to, I mean, छु यायेगु ले सा? न्ह्याबलें प्वाः सिल धकाः धयाच्वनी। अले then we started to, like, I'm sure that you know about it. You started to eliminating the food. नि, छिं धयादी थें, थ्व फुड अथवा एलिमिनेटिङ यानाः नं छुं मज्यू धाल। So, and then, like you said, थ्व हानं छुं मेगु छुं प्रब्लम खः ला, मखु ला। Then you have to find the really specialist gastroenterologist. And who is that gastroenterologist in Nepal? We don't know. And I know nobody. Now, it so happened, was it recently somebody, and somebody mentioned something about in Medicity. Oh, the Medicity is a well-known hospital nowadays. It's a good, and the treatment is very good over there. And why don't you ask somebody there? I think they went to see somebody. And same thing happened. Say that you have a problem with the gastric, so you take this medication, and that's it. No follow-up. Is this the trend? The question is, I gave you this scenario, this sort of scenario, many things that I came across. थ्व सिनारियो चाहिँ नि झीथाय् न्ह्याथाय् नं अथे हे ला कि? The question came to my mind that थज्याःपिं पेसेन्टतय्त how do you deal with it? यदि चाहिँ नि डाक्टरतय्सं छिं धयादी थें, गुपति चाहिँ नि ग्यास्ट्रिक ला खः, ग्यास्ट्रिक धाःसा नं there are so many things you have to think about. मखु ला, you have to exclude the diagnosis. You have to actually come to the diagnosis. Without the diagnosis, you come to the antibiotic and so many various medication. And that made me feel that, is there a room for questioning? And that is the one question. The other question that I want to ask you is that, in Nepal, I mean, like I said, that things have changed dramatically and it is Sometimes it is good, some of the field is still, we have a room for improvement. झीथाय् चाहिँ थ्व ग्यास्ट्रोएन्टरोलोजिस्टतय् चाहिँ, like, coming to that, say, दुनि, that's right, मेगु फिल्डय् नं guidelines. What are the guidelines? If somebody comes with a gastric problem, you know, what is the guidelines that we have? Do we have in whole hospital? These are the guidelines that we have to follow to start with. And if that doesn't, then you have to have a follow-up at least 1 week, 2 weeks, or even the 6 weeks later. छकः स्वये धुंकाः व मनूयात हानं follow up याना। It is our interest as well as a medical people, right, personnel. झीगु लागि नं इन्ट्रेस्ट खः नि, थ्व पेसेन्टं गथे यात ले धइगु मखु ला। व चाहिँ नि झीथाय् दु ला कि मरु। That is what a main concern is that झीसं आः छि चाहिँ नि academic, you are the right person to do this, I think, because छिं चाहिँ नि थुकी यानाः गाइडलाइन प्रड्युस यात धायेगु, then व फुक्कस्यां याये धुंकल कि झीत डेटा दइ, मखु ला। अले थुलि population, male, female, I'm sure you can do it academically, जिं धायेमाःगु मखु छि, you know quite a lot about it. उकिं थुकी चाहिँ झीसं छगू थ्व ग्यास्ट्रिक प्रब्लमयात गय् यानाः चाहिँ झीसं ट्याकल यायेमाल ले। झीत गाइडलाइन चाहिँ छगू, अले each and every doctor, दुनि, whoever it is that I see, that lady has seen five different doctors. And different people have got a different idea, obviously. उकिं थ्व छगू चाहिँ थ्व क्वेसन याये ज्यूल कि मज्यू जिं मस्यू। That's, I think that probably it will be a lot better if we have a guidelines how to do it. And also you can do the breath analyze, मखु ला, breath analyze and acidity वया नं याये ज्यू, वया नं याः मरु थें च्वं, I don't know. So व छगू जुल। अले मेगु चाहिँ नि, आः छिं स्यू ला कि मस्यू, I don't know. Now, थौं there's internet age हे नि। थौंकन्हय् ला everybody knows, YouTube-य् वन, they know. And Google, I mean, we have a group here, Googleshwar Maharaj, then Googleshwar Dev, whatever it is. People go into the Google and Google gives you the advice, right? Does that advice, if somebody comes and tells you, "Oh yeah, Google-य् थथे याना धाःगु खः नि सा," and does that intimidate you? Because it does to me to some extent, दुनि, not all of it, but it does intimidate sometimes when the patient tells me that, "Oh yeah, Google-य् जुल थथे याना, this is what I did." Then go to Google. Why do you come to me? मखु ला, अथे नं धायेमाली। Okay, that's another thing that challenging छित। थ्व Google यानाः चाहिँ गुलि तक challenging झी medical field-य्। And also that even the AI is coming, and उकिं यानाः नं झीसं चाहिँ, should we be little bit more careful about it now before the AI is taking over? तर जितः चाहिँ main question चाहिँ छिके न्यनेमास्ति वया, how do you tackle this gastric problem? And this is छिं धाःथें चाहिँ यक्व हे मनूतय्सं चाहिँ gastric, yeah, I think, time, I mean, time changes, झीगु living standard has been changed. मखु ला, अथे यानाः चाहिँ आः थौंकन्हय् लोकलय् चाहिँ छु फुड दु, व हे खः, fast food, lifestyle is changing. अय्जूगुलिं यानाः चाहिँ झीसं, I think, should we have the guideline? That is the main thing that, because you are the right person to me, then to tackle this, because you have got an interest and you have got so many, you know, expertise in it. उकिं चाहिँ छिं थ्व छगू यानादीसा चाहिँ नि, it will be a great help. That's my, thank you so much for listening. छगू ला अन छिं म्हस्यूम्ह मनूया, अन चाहिँ follow-up is really bad खः। Follow-up is bad, both doctor wise, patient wise. Patient नं मवइबी follow-up, मखु ला। Usually treatment begins right at the pharmacy दु नि, या family member, व छगू दु। इकिं अन टाइम टाइम न्याम्ह डाक्टर स्वये धुंकल, nobody is really following up, व धाःसा, थन चाहिँ ट्रेन्ड भचा अथे खः, हला। And then they do lot of doctor shopping. आंकन थें थःगु GP या family physician अथे छम्ह हे दइच्वनी मखु। Yeah. And you can meet anybody anytime. थन appointment कायेत very easy. You don't have a long list, waiting list. व छगू थन नेपालय् व छगू दु। तर gastric several times, five times, five people have seen, Nobody has done endoscopy or nobody has done a urea breath test. So breath test या धइदिल नि, H pylori या खः, या एन्डोस्कोपी या सिम्पल स्टुल टेस्ट। थन ग्यास्ट्रिक धकाः one of the most common जिं न्हाचः धइथें irritable bowel syndrome, stress related. Second is थ्व जुका दु नि झी वर्म्स, प्वाथय्, व एकदम कमन थन। झिर्का दां ठीक जुइ ल्वय्, lot of tests are done, unnecessary tests नि। फर्स्ट ग्यास्ट्रिक धकाः वल, फर्स्ट क्वेसन जिं न्यनेगु चाहिँ, थथे याना वनेमाःगु चाहिँ थ्व, जिं फर्स्ट is खाना नये पित्याल कि मपित्या, वेट लस जुया वन कि मवं, हला? अले दिसा हि खनेदु कि मखनेदु, दिसा जाँच यानागु व अकल्ट ब्लड धइका, व स्वंगू ला मस्ट का। आः व मयाय्क मनूतय्सं इम्पेरिकली ग्यास्ट्रिक वासः व छु पेन किलर अया अया तयाबी यः का। इकिं व it leads to the next question कि गाइडलाइन्स। गाइडलाइन्स ला दय्केमाः, तर people were really academically interested and guidelines दय्केत छु माः धाःसा रिसर्च माः का। We need a big research to make guidelines. You cannot guidelines दय्केत अथें आउट अफ the air दय्के मज्यू। झीगु नेपालय् जिं डायबिटिजया खँ ल्हाना नि, व डायबिटिजया नेपाली डायबिटिजय् इन्सुलिन गुलि दु, इन्सुलिन रेजिस्टेन्स धइगु इन्सुलिनत ज्या मयाकीपिं गुलि दु, तत्त्वत। व दक्व हि जाँचं स्वयाः दक्व यानाः तिनि डायबिटिजया गाइडलाइन्स दय्का जिमिसं। हला, ग्यास्ट्रिकया नं अथे गाइडलाइन्स ग्यास्ट्रोइन्टरोलोजिस्ट सोसाइटिं याःगु दु, दय्कूगु दु। तर नेपाली ग्यास्ट्रिक चाहिँ बांलाक स्टडी चाहिँ जू नि, बांलाक छम्हया ग्रुप मिले जुया थन रिसर्च यायेत चाहिँ one of the worst thing थन छु धाःसा विदेश डेभलप कन्ट्री व अन्डर डेभलपय् रिसर्च यायेगुलिइ चाहिँ फन्डिङ हे मरु, ध्यबा हे मरु। सो you have to, जिमिसं डायबिटिज यानाबलय् I was spending my own money to do all these so many studies नि। या वासः कम्पनी छु किट त दु नि, ल्याबया किट त, झीत माली नि केमिकल्स जाँच यायेगु, अया या फोन जुइ माली नि, सो एक्सपेन्सिभ। आः विदेशय् चाहिँ funding is very easy, so they do lot of research and then they come up. थन चाहिँ फन्डिङ रिसर्चय् उलि मरु एन्ड फ्यु भचा भचा ध्यबा थुकेगु, you will reach nowhere. Second is, पेसेन्टतय्त जिमिसं आः डायबिटिजय् रिसर्च यानाबलय् ल यो यो टाइममा थथे याना वइब्यु, थथे जिमित रिस्पोन्ड या धाःसा लस्ट टु फलो। व रिसर्च हे इन्कम्प्लिट जुयावनी का नि गबलें गबलें। आः उकिया लागि विदेशय् चाहिँ दे इन्करेजमेन्टया लागि फाइनेन्सियल इन्करेजमेन्ट नं ब्यू थें च्वं का बिरामीतय्त। छुं छुं न छुं, there is some रिसर्चय् फर्स्ट, व हेत रिसर्चय् इन्क्लुड यायेत छु छु अमित फैसिलिटिज नं ब्यू, मखु ला, व चाहिँ झीसं याये मफइ। तर व छगू रिसर्चय् हनं थन ओरिएन्टेसन हे मगाः नि, people are not oriented to do research. छाय् थन याकनं रिसर्च यात कि you are totally dedicated to something else and then थुके फाइनेन्सियल प्रब्लम छितः वये वइ का। थुकी चाहिँ छगू चाहिँ जिगु विचार का नि। हजुर। Not working in Nepal, I don't know much about it, but जिगु विचारय् चाहिँ छिं गु धयादीगु खः, विदेशय् चाहिँ नि फन्डिङ दु धकाः धाःगु। Not necessarily all the time, but yes, there are, सुनां फन्डिङ ब्यू धाःसा, not the government. Funding बीपिं चाहिँ सु धाःसा, it's a pharmaceutical company. Pharmaceutical company चाहिँ नि they approach if they want to do the research on their medicine. Let's just say that छिगु चाहिँ नि थ्व gastric use छु, whatever the medicine they want it, right? Say omeprazole, PPI यायेमाल धाःसा नि, omeprazole वा lansoprazole यायेमाल धाःसा, इपिं वयाः चाहिँ नि, they approach and they will fund you. थथे याःसा चाहिँ नि थुलि थुलि पेसेन्ट थथे थथे याये धकाः चाहिँ नि इमिसं धाल कि, and then you will get the patient in the hospital, मखु ला। तर झीथाय् नं नेपालय् याये मखु ला मखु थें च्वं। तर I think we, I mean, as a professional, medical professional धाये ला मज्यू खः ला, हामी धायेत अःपु, धरौरा अःपु धाये थें। अब नेपालय् ज्या यायेत ला सापय् थाकु, I admit that. तर याये मफु छुं नं मखु धकाः धायेबलय्, यदि छिकपिनि चाहिँ नि थ्व गथे डायबिटिकय् चाहिँ नि आः मोर अवेरनेस वइच्वंगु दु, मखु ला, गुलि अवेरनेस छिकपिं थें न्याम्हसिनं यानाः नं खः नि, मखु ला, because you are interested in that, at least even not too much of money, but still you are doing it. अथे थें चाहिँ नि हरेक फिल्डय् यदि फार्मास्युटिकल कम्पनी चाहिँ नि एप्रोच यात धाःसा, you know, to some extent इमिगु ड्रग नं अथे जुइ मार्केटय् वनी जुल। अले व मार्केटय् यायेत चाहिँ नि रिसर्च यात धाये, वया ड्रगं हे इमिसं ध्यबा बी दु नि। I think this is how it works around here that I know, but things might have changed now with many years that I haven't worked. उकिं चाहिँ नि झीथाय् नं फार्मास्युटिकल कम्पनी आः गु ड्रग चाहिँ नि इमिसं अथे बीगु खः टु स्टार्ट विथ। व ड्रग बी न्ह्यः हे व ड्रग कम्पनीयात चाहिँ नि एप्रोच यानाः थथे थथे यायेत्यनागु दु नि। का थथे यानाः रिसर्च याये माली झीसं। अले गाइडलाइन चाहिँ छिं व गाइडलाइन थःपिन्सं दय्के ज्यू नि, व रिसर्च यायेत। छम्ह मनू, छम्ह डाक्टर हे, जिं चाहिँ नि आः थ्व मनू चाहिँ थ्व पेसेन्ट चाहिँ जिं फलोअप याये। मखु ला, आः ग्यास्ट्रिक मनू वइ, आः ग्यास्ट्रोएन्टरोलोजिस्ट स्वइ नि, मखु ला, okay, you have to collect 100, let's just say normal 100 people. अथे यानाः यायेबलय् ला याये मफु धइगु ला मखु नि। तर I think छिं थें अथे ग्यास्ट्रोएन्टरोलोजिस्ट गाइडलाइन छगू पिकयाः वइत चाहिँ नि फलोअप यानाः, फलो यानाः याःसा चाहिँ नि, I am sure there are lot of thing. यक्व मनूत पिने च्वंपिन्सं आंकन पिने इन्डिया, नेपालय् वयाः रिसर्च यानाः वइगु खः। दु नि, हरेक medicine. And I know there are many medication pharmaceutical company on India, नेपालय् वनाः रिसर्च यानाः वइगु। And so much so that even the surgery अन वनाः, अन प्र्याक्टिस यानाः थन याः वइगु। You know, you believe that, don't you? Oh, yes, yes, they are doing that. So that is why can't, इपिं वयाः चाहिँ याये जिसेंलि, झीसं नं, okay, little bit minimum ध्यबा, we could do it. I mean, if you have got an idea, I'm sure somebody will come up because you are in the right place at the right time. व फुक्कं माया माः थें। जिगु छगू सुझाव जक खः, मगर, I mean, that may not be the feasible. झीथाय् doctor, everybody is busy. It is true. We all have to feed the family and things like that. It's not easy. गथे डायबिटिज तर आः जिं स्वयेबलय् चाहिँ थन सुशील दाइनं नं ल्हाः ल्ह्वनादी धुंकल। Okay. That's all. सुझाव जक खः, whether you like or not. No, no. मखु, आम विदेशीत वयाः थन रिसर्च यानाः वनीगु दु। मखु ला, they bring lot of funds to do that research. They don't come for free. ला, नेपालय् झीसं चाहिँ व याये मफइ चाहिँ it becomes very small because we cannot fund the research. अले हनं वासः company is not going to support you for few people नि। व it has to be well organized, मखु ला, हनं रिसर्च थन वेल अर्गनाइज नं मजुइ फु। विदेश देशं वेल अर्गनाइज किसिमं डाटा याकनं कलेक्ट याना। जिं डायबिटिज रिसर्च यानाबलय् ला, I had to do everything on my own with my students. The insulin company did not come and finance me. मखु ला, न्यंसां त्यस्तो त हाम्रो छँदै छैन धइबी। थन छु, विदेशं वइगु insulin, who they care for, मखु ला। Insulin company doesn't support diabetes research. मखु ला, रियालिटी ला, because why धाःसा they don't trust us. First, they think Nepalese doctors are not good. जबकि I have seen people coming from US, UK, Nepalese त, and I'm shocked at the treatment they are getting. Again, just because you are in a good place, the family physician is treating, जिगु लेभलय् आंकन अमेरिका, जिगु लेभलय् अपोइन्टमेन्ट कायेत you have to wait maybe 6 months, 6 months. खला, तर थन नापलायेत you can get my appointment within a week. खला? That's true. हला, इकें, अले I am shocked at the treatment, the diabetes है। Diabetes, I can really tell you, it's all sorts of funny treatment. Even India वइपिन्सं तक ख्याब यानाच्वंगु दु। People who land with me, I see and I explain ला। यस, थ्व ग्यास्ट्रिकय् चाहिँ रिसर्च यानाबलय् चाहिँ I did it with help with थ्व जापानिज त जूलिं I could do some research. So we did lot of endoscopies and came out with data. दु नि, एन्डोस्कोपी, हन रिसर्च धाल कि patient should not pay. Patient रिसर्चय् वल कि patient does nothing. You have to do everything for the patient. व छगू नं दु, रिसर्चया फर्म्याट हे अथे का। You cannot charge anything for the patient. But here, sometimes the patient gets some money. Yeah, sometimes. So that is the encouragement, so that they come back to you for follow-up. Nurse ला एन्डोस्कोप यात, तपाईँको यो छ, रिपोर्ट ज्वना वन, सिधल। So they never come back. Then what happened there to your treatment? ला व भचा थाय् थाकु थन, plus people are not oriented to do research. साधारण थन financial issues for the doctors also. जुनि भचा झी चार्जेस त छु छु आः झीसं थेना खलात कि, ओहो, डाक्टरतय्सं उलिमछि ध्यबा कयाः छु याइ, what दाइ। आः सुशील दाइ न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। जिगु न्ह्यसः छगू, निगू ला न्ह्यसः नं दु, छगू क्ल्यारिफिकेसन नं, झी लोचन दादां धयादीगु खँयात छगू क्ल्यारिफिकेसन नं। I do not suggest that everyone should do Googling. जिं गबलें नं, जि नं गुगलेश्वर महादेव भक्त ज्या खः। Sorry, sorry, it came indirectly. गुगलिङ यायेत नं छगू वेल क्वालिफाइड जुइमाः। आः जिमिसं पिएचडी यानाबलय् फुक्क धइथें इन्फर्मेसन जिमिसं गुगल नं याना कयागु खः। तर you have to be qualified to do so. मखु ला। अब दक्वसिया तःधंगु प्रब्लम जिगु हिसाबं चाहिँ छु धाःसा नेपालय् छगू गुगलिङ याये धकाः नं धयादीगु एकदमै ठीक। तर व राइट पर्सनं याये माल। समहाउ नलेज दुम्हेस्यां जक याये जिल का। नलेज मरुम्हेस्यां गुगलिङ यात कि ला छु छु पिहां वइ, छु छु पिहां वइ। एक, दोस्रो खँ चाहिँ छु धाःसा झीसा छेँय् छेँय् हे डाक्टर दु। ए, छन्त पास यात ला, ए, थथे का थ्व चूर्ण न ले, थन आयुर्वेदिक पसलय् न्याः ले, अथवा थ्व डाक्टर क्यं ले। झीसा छेँय् छेँय् हरेक मनू डाक्टर एक, दोस्रो, मखु ला। अले युट्युबर। युट्युबय् अनेक किसिमया पति मनूतय्सं उपचारया विधित तइतइ। आः whether he or she is qualified or not qualified, उया ब्याकग्राउन्ड छु, वं छु ब्वनातःगु, छं प्राकृतिक चिकित्सक नं धाःगु दु, वं 3 महिना ट्रेनिङ कयाः नं प्रवचन बियाच्वंगु दु, वं 1 महिना ट्रेनिङ कयाः नं प्रवचन बियाच्वंगु दु। व छुं नं नियन्त्रण मरु झीथाय् देशय्, व जुल। झीसं बिलिभ सुइत याइ धाःसा, युट्युबरत अथवा युट्युबय् माला, व पति खँयात बिलिभ याइ। झीथाय् नेपालीपिं डाक्टर अधिकांश, फुक्कं ला मखु, मखु ला, फुक्कसित ला धाये मखु। अधिकांश डाक्टर वेल क्वालिफाइड। व डाक्टरया सल्लाह, व ट्रेन छाय् मजुल, छगू एक, झी डाक्टरयाथाय् न्यन कि ध्यबा खर्च जुइ धकाः छगू व खः कि, छगू क्वेसन मखु ला। दोस्रो खँ चाहिँ छु धाःसा, जिं धात्थें झीथाय् चाहिँ थ्व, यदि आः झीथाय् व छिकपिन्सं मतलब हेल्थ इन्स्टिट्युटतय्सं अथवा गुगु पति हस्पिटल धकाः खोले यानात, रिसर्च सेन्टर धकाः खोले यानात इमिसं जनतायात अवेर याये मफुगु पति खः कि, ताकि मतलब दक्वसिया पहिला झीत सजेसन याइम्ह, झीत अछिं याइम्ह धइम्ह पति ला, at least he or she should be PCP. अरू मेबी रजिस्टर्ड नर्स नं जुइफु, छम्ह न्ह्याःसां वेल क्वालिफाइड मेडिकल स्टाफ जुइमाल धइगु पति झीसं जनजागरण हे हये मफुगु खः कि, एक व छगू झीसं वेल अवेरनेस हये मफुगु खः कि, दोस्रो चाहिँ झीगु धात्थें हेल्थ केयरया पति एक्सपेन्सेस अप्वः हे जूगु खः कि, मनूतय्सं अनएफोर्डेबल हे जूगु खः कि, निगू क्वेसन। Thank you. Thank you, Sushil. थ्व अवेरनेस हयेगुलिं नं झीथाय् आः जिं हे डायबिटिज हे, I have done more than 500 camp। हला, क्याम्प उलिमछि याना, हला, अले लिपा फलोअपय् वये थासय् वःसां, झीथाय् रिसिभिङ दु नि, पोजिटिभ सोचे भतिचा कम हे थें च्वं का। छाय् धाल, गय् खाल, एक सेकेन्ड डाक्टर साहब। जिं इन्टरभ्यू या, जिगु अवेरनेस धइगु मतलब थ्व क्याम्पेन मखु कि, झीसं अखबार व टेलिभिजन अथवा थुपति गुपति मास मिडिया खः, उइत झीसं गुलि झीसं लगानी अथवा झीसं भचा खर्च यायेमाः, व मयाःगु खः धइगु जक जिगु आशय अन थाय् लात। Thank you. व उके नं जिमिसं डायबिटिज हे, जिमिसं छु यानागु दु धकाः मधुमेह धकाः पार्ट 1, पार्ट 2, मदन कृष्ण हरिवंशजीत तयाः हे दय्कागु नं दु। तयाः बांलाक जि हे न्हि वना अन दु नि, अमिसं मखु नवाइ, मथुया मेथें धाइ, पोस्टर्स त जिगु तयाः व थें यानाः तयातयागु दु, टेलिभिजनय् दु, मखु ला, झी थ्व मधुमेह धकाः श्रृंखला 1, 2, व 2 नकतिनि रिलिज यानागु अथे 6 महिना न्ह्यः तिनि। सो, अपिं ला दु, दुसां मनूतय् अप्रोच या इन्ट्रेस्ट मदये नं फु। आः गय् यानाः थुके अवेरनेस हयेगु धइगु चाहिँ थ्व तःधंगु हे छगू दु नि, थ्व स्वास्थ्य अछिनलय् थ्व टेलिभिजन अयावलि यक्वस्यां यानाच्वंगु ला दु खनी। जिं थय्‌क स्वइबलय् थन कम ला मखु, तर receiving end is not receiving for some reason। जिं थुया मथुयाच्वना। थ्व डायबिटिजय् जिं थ्व मेबी थेना खँ ल्हानाच्वनागु, it's been, जिं 2000 न्हंलिसें सुरु यानागु थ्व डायबिटिजय् 23 इयर्स दयेधुंकल। सनाच्वनागु। मला पहिला ला जि एन्डोस्कोपी याइम्ह डाक्टर, ग्यास्ट्रिकय्। अले थ्व डायबिटिजय् यक्व हे दुःख सिल, मनूतय्‌सं मिसम्यानेज जुल थन। यक्व डायलाइसिसय् थ्यनाच्वन टिचिङ हस्पिटलय्, यक्व लेजर, मिखा स्यनाः लेजर हाने यावल धकाः जि ग्यास्ट्रिकम्ह doctor shifted to diabetes for the good of the patient. Still, there is so much difficulty after 23 years. Somehow, जिं स्यूगु चिज, जिं रिसर्च याना, पब्लिस याना, डाक्टरतय् न्ह्यःने नवाना, अवार्ड नं कायेधुन, विदेशय् कायेधुन, तर still I am not successful. I just don't know why. खला, कम्युनिटी फर्स्ट सुरु यानागु community diabetes awareness at their doorstep धकाः होल डे प्रोग्राम या, अमि फ्यामिली मेम्बर्सत नं हयेगु, अले बिरामी नं वयेगु, how to prevent diabetes in the family, मला प्रिभेन्सन एन्ड डायबिटिज जूम्हय्‌सित गय् याना कन्ट्रोलय् तया, उइ मिखा, किडनी, हार्ट अट्याक, प्यारालाइसिस मजुइमा धकाः व यक्व हे यानागु दु। तर somehow I am not successful. व धुंकाः व कम्युनिटी वना नं मजिया, अले 11 वटा हस्पिटलय् वना डायबिटिज ओपिडी जक चले याये, हप्ताय् छन्हु जक, तर ओपिडी डायबिटिज छन्हु आफ्टरनुनय् यायेमाः धकाः 11 वटा हस्पिटल। जिं दक्व हे मटेरियल बिया, एजुकेसन मटेरियल नं दक्व बिया, तर 11 वटा चाहिँ निगू स्वंगुलिं जक कन्टिन्यू यानाच्वंगु दु, मेगु दक्व हे। I don't know, something झीथाय् चाहिँ थ्व इकोनोमिकली नट वेल जुया ला, we are all, छिं नकतिनि धयादिल नि, is the cost of treatment expensive कि डाक्टरया चार्ज अप्वः जुया कस्ट बढे जुल कि छु खः धाःसा होल सोसाइटी थौंकन्हय् डाक्टरतय्‌सं हे थय्‌क खँ ल्हायेबलय्, ए, मचा दय्‌कल कि, स्कुलया फी या थुलि, जिगु तलब थुलि, स्कुलया फी 60-70 हजार। अले प्रब्लम थयाव थयाव जुयावं नि। डाक्टर्सत नं भचा, I think they are becoming more commercial नं जुइफु। सो, थ्व झी इकोनोमिकली पुअर कन्ट्रिजय् if you try to do research and social work, I think you may be झी परिवारं झीत साथ मबी ला धइगु नं छगू दु। उकिं थ्व हरेक फिल्डय् थ्व फेस जुयाच्वंगु दु नि। How do we manage this balance दु नि? आः विदेशय् डाक्टरतय् ला fees is very high, salary is very high। मखु ला, अले they can have all the time to do other things also. थन ला जस्ट ह्यान्ड टु माउथ हे उके जुल। उकिं म्हिगःया उखुन्हु खँ ल्हानाच्वंबलय् छु धाल धाःसा, नकतिनि भर्खर एमडी गरेँ, अब साइकल चढेर क्लिनिक जाने या हिँडेर जाने कि गाडीमा गयो भने बिरामी अट्र्याक्ट होला, अट्र्याक्ट यायेगु खँ जुल। गाडी वन कि बिरामी न्यासि वन कि कम वइ, मखु ला, अया अया नं खँ वइ खनी थन। उकिं थन इकोनोमिकली आः झी बिरामी पार्टी नं it's very expensive या धायेमाल as per their income. Compare to इन्स्युरेन्सया झीथाय् व्यवस्था मजुयाः नं भचा थथे जुयाच्वंगु नं थें च्वं का ला। मेडिकल इन्स्युरेन्स त ला अमेरिकापट्टि जिमिथाय् ला दु नि। हजुर। ठीक है। इन्स्युरेन्सया थन भतिभति जुयाच्वंगु नं दु। तर इन्स्युरेन्स यात कि चाहिँ you are stuck up with people where you may be mistreated नि। इन्स्युरेन्सं थ्व थ्व वासः जक दु, अले जबरजस्ती ययः वासः। माः वासः मल्वः। हला? उकिं आः थन चाहिँ झी ब्यालेन्स, आः थन ट्रिटमेन्टया कम्प्यारिटिभ, अमेरिकालिसे ला तुलना ला याये फइ मखु। 800 रुपियाँ धइ स्पेसलिस्टया थासय्, 825 रुपियाँ, अले फलोअप is free. आः उइस्यां क्वय् डाक्टर 500, अथे अथे दु। That is, compare to अमेरिकालय् नथिङ नि। वासः is more expensive than the doctor नि, डाक्टर। अले व फलोअपय् मवना ब्यू छाय् डाक्टरं मेगु वासः च्वइ ला छु याइ। अन there are all over the world, America नं there are bad doctors, there are bad doctors every field, ब्याड एन्ड गुड पिपल दये दइ नि। तर थन चाहिँ professionally 100% professional and I don't care about my income धकाः जुइपिं चाहिँ कम हे दइका छु स्थिति आः मरु थन ला। रिसर्च याःबलय् नं इके हजुर। डाक्टर साहब धइगु कथं चाहिँ थन चाहिँ जनचेतना ब्वलंकेगु चाहिँ तसकं थाकु पति चाहिँ। थाकु। थन I have dedicated my life in जनचेतना। लकिली मखु ला, जि I can concentrate more on my work than finance because of God's blessing धायेमाल मखु ला। अथे जूगुलिं I have been lucky in that way. So उके जि एकदमै डेडिकेसन बिया डायबिटिज लगे जुल, but still there is such a big problem, not only with patients, with doctors also that I am teaching. They still read the books which are for कुइरेतय्सं च्वया उयु ट्रिटमेन्ट पाखे लगे जुइस्या, झी नेपलिज पाखे लगे मजुया, झी खानपानय् मेन मिले याये माउ। मखु ला, व मिले उके चाहिँ डायटयु एकदम कम खँ ल्हायु, वासः खुर्र खुर्र च्वयेत सुरु जुइ। व छौ दः चाहिँ जित बुझे मजू, थथे नेपलिज डायबिटिज ट्रिटमेन्ट व खः। एच पाइलोरी व ग्यास्ट्रिकय् नं उप्वः थन हाइजिनयु प्रब्लम जूनि, किमि वासः, किमि स्यायु वासः छचाः नयेउ मयासें मेउ मेउली लगे जुयाच्वनी, व नं खना जिं ला। तर वार्निङ साइन्स दइ, ग्यास्ट्रिकया वार्निङ साइन्स दइ, थ्व weight loss, loss of appetite, blood in stool, मखु ला, अया अया जूसा you have to take it in a different way. व मरुसा first you can begin with just किमि वासः या अले मेउ छौ चाहिँ ग्यास्ट्रिक धकाः थन वइपिनि मोस्ट कमन कम्प्लेन छु, द थन थ्यूसां ढक्क वइ, अन थ्यूसां ढक्क वइ धइपिं दु नि, ठ्याक्क याःसां ढक्क, that is psychological. व चाहिँ ग्यास्ट्रिक मखु, this is all IBS psychological. थन थियाः नं ढक्क वइ, अन थियाः नं ढक्क वइ धइगु व this is all psychological. व छौ चाहिँ ठीक माः। थन नेपालय् स्ट्रेसं याना जुइ व। आः डाक्टर साहब लिपा लाक्क छुं सजेसन बियादी, हेल्थयु आगे। जिं आः थ्व डायबिटिजय् लगे जुइ धुंकाः, व ग्यास्ट्रिकय् लगे जुइ धुंकाः चाहिँ छौ थु चाहिँ जिं थ्व खानपानयु या झी दसिबय् इम्पोर्टेन्ट। छिं गयाउ खाना नल, छु हेल्थ अयाउ या जुइ। इकिं थ्व न्हापा झी ट्रेडिसन झी नयेउ झी बुँ चाहिँ छु खाना अन छु बुयावल, उकेत यंका भचा सफा याना छेँ कुक याना अयाउ खाना नःसा छितः एकदम हेल्दी जुइउ चान्स दु। सेकेन्ड, झीसं नयेउ चाहिँ न्हापा छु फिनातःउ अचार, फिनातःउ अचार धइ fermented food. Fermented food is very good for gut health. हेल्थयु लागि गुड। फर्मेन्टेड फिनातःउ अचार जो धौ धइउ छु, व नं फर्मेन्टेड खः, धौ। इकिं न्हापा झी नयेउ स्वइदिसँ नि गयाउ मिले जू। भेजिटेबल वाउँ दु, अले झी भेजिटेबल नइ खेतं वाउ चिज डाइरेक्ट ला, it's not packed or messed up. व छौ दु, तर आः चाहिँ खः विषादी मिले यात, फर्टिलाइजर ययाउ जुल, व ला मेवया जुल। व छौ तत्व दु, तर झीत भेजिटेबलय् यक्व ध्यान बीमाल, मखु ला, तरकारी उप्वः ध्यान बीमाल। झीसं चाहिँ जा नयेउ बानी न्हापांनिसें बुँ पालेत खः व, या भारी कोबीत खः, या न्यासि वना व त खः, व कम नयेमाल। छाय् उकिं यानाः झी भ्वरि खायु, अन्न चाहिँ भ्वरि खायु का झी। अन्न यक्व नल कि शरीरं उकेत दाः दय्क्यु। झीगु गलत कन्सेप्ट छु धाःसा, छु घ्यः नल कि, चिकन नल कि, खेँयु म्हासु नल कि, ला नल कि चाहिँ भ्वरि खायु सियां अन्न नया, अन्न वउ शक्ति खर्च मजुल कि भ्वरि खाइ, व भ्वरि खाल कि अले झीत प्रेसरयु ल्वय् जुइ, सुगरयु ल्वय् जुइ, हला, अले झी मोटोपनायु ल्वय् जुल, घ्वना वउयु, हला, अले छौ निउ क्यान्सर नं वइ। इकिं झी खानाय् चाहिँ एकदमै ध्यान, पुर्खौली खाना न्हापा थें झी नयेमाल। व होटलय् वना झीसं आः व बफे बिफे नयेगु स्वयां झीसं नयेगु, व कोर्स is better. आः झीसं व दक्व त्वःते धुन। मखु ला, व चाहिँ ब्यालेन्स खः, अबलय् नयेगु। अब ब्यालेन्स व रियल फुड धयागु धात्थें खाना, प्याकेज खानायात त्वःते माल। प्याक यानातःगु अःपु खः, पाउरोटी नयेगु अःपु। मखु ला, पाउरोटी नयेगु अःपु, प्याक यानातःगु खाना व छु ह्यामबर्गर धइ, छु छु व वया धुंकल, पिज्जा, पास्ता धइगु एकदम नयेगु अःपु नि, दय्काच्वनेगु झन्डै मरु, न्हापा ला कसरी तयाः व यानाच्वनेगु। व तर अबलय् चाहिँ अयाः नयेगु चलन हयेमाः धकाः अमेरिकाय् नं जुयाच्वन। प्याकेज फुड दु नि, जंक फुड धकाः धइगु छु धाःसा व हे प्याकेज, फ्याक्ट्री वनाः फ्याक्ट्री चाहिँ माःगु चिज लिकानाः म्वाःगु चिज कलर व इन्ग्रिडियन्ट्स व स्मेल तयाः हयाः अयाः नयेगु कम यायेमाल। सो हेल्थया लागि रियल फुड नयेमाल, न्हापाया ट्रेडिसनल फुड नयेमाल। मखु ला, झीत धौ is good, चिनी मरु धौ अझ बेटर। चिनी is white poison धइथें जुइ धुंकल। चिनी मरु चिज अप्वः नयेमाल। मखु ला, अले इकें धौ, अले झी अचार त, तर स्मोक्ड फुड चाहिँ नये मज्यू। स्मोक व बार्बिक्यू व या स्मोक फुडं चाहिँ स्टमक क्यान्सर त हये। चिनं यक्व मज्यू, नुनिलो धकाः नये मजिल, मखु ला, ठ्याक्क गुलि माः उलि जक तयाः। जिं स्वयेबलय् खानाय् यक्व ट्रेडिसनली झी नेवाःतय्गु खाना ला थयाः मिले जूगु खाना झीसं त्वःताः आः चाहिँ बुफेलय् वना ब्यूबलय् झी अले झीगु दु नि, छगू चाहिँ छु जुल धाःसा झी नेपालीत झीगु जिन्स, झीगु बनावटया फरक, व व्हाइट्सतसियां फरक। इकें झीगु बनावट अनुसार खाना न्हापा मिले जू, छाय् झी व्यायाम याइ, आः खाना मिले मजुल, छाय् व्यायाम कम जुल। अले चिन्ता नं, स्ट्रेस नं अप्वः जुल आः ला। उइ थ्व दु, थुइ दु, जि मरु धइथें जुइ। मखु ला, इकें स्ट्रेसफुल लाइफ बढे जुल, खाना टोटली चेन्ज जुल। मखु ला, व जुइबलय् झी इकें ल्वय् थन बढे जुयाच्वंगु ला, स्पेसली इन्फेक्सन मखु कि non infectious disease like diabetes, pressure, मखु ला, अले गुंगू क्यान्सर्स त, होला, अले मोटोपना नं बढे जुयाच्वंगु दु। हजुर। डाक्टर धयादीगु कथं चाहिँ झीसं चाहिँ पुलांगु ट्रेडिसनल फुडया चाहिँ यक्व इम्फसाइज बीमाल, जोड बीमाल। जोड बीमाल। हस्, आः थौंया ज्याझ्वःस मुंगु ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। ज्वजलपा। हस्, सुभाय्। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WDV स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह डाक्टर प्रदीप कृष्ण श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्कः मेडिसिटी अस्पतालया इन्टरनल मेडिसिन डिपार्टमेन्टया हेड जुयादी धाःसा अथे इन्टरनल मेडिसिनया विज्ञ जुयादी। नापं थौंया ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें ज्याझ्वः थन हे क्वचायेकेत। सुभाय्, ज्वजलपा।